वो दुकालू राम गाथे ते जस वस नी होय, मैं बता देत। वो सिंगार ल गाथे अउ पचरा ल गाथे। अउ हमर गांव हरदी हा सेवा के नंबर 1 हे, छुरा अउ हरदी, एकर से अउ नी बढ़े रहिसे। अब उही हमर गुरु हे। पहिली हमन कहीं नी जानन त मांदर ल धर के छुरा के शीतला म सेवा करे ल जान। हमन मांदर धरइया रहेन, आज भगवान के कृपा देखो कथा बोलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केसर निषाद के तरफ से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वहाँ बड़े बड़े भजन करता रहिन, पटेल डोकरा, फिर पतराम बाबा, ये मन भजन गाय, दसों अंगरी ऐसे मिलना चाहिए, तब भगवान ला प्रणाम ह प्राप्त होथे। दाई ददा, ये ताली ल बजाओ, सब ला भजन करना हे जोरदार। अउ जे ताली नी बजही ना, ओला खेद दो दा। भजन नी करही त करगा ह काबर रही? सबो ल भजन करना हे जोरदार। त गा, दसो अंगुरिया के दाई, अर्जी कराता हूँ, केवल सरना तुम्हारे हो माई, मैया केवल सरना तुम्हारे हो। दसो अंगुरिया के मैया अर्जी करत हूँ, केवल सरना तुम्हारे हो माई, मैया केवल सरना तुम्हारे हो माई। बालक बालक दाई मोर तोरे वो सेवका है, सेवा नाही जाना ना तुम्हारे हो माई, मैया सेवा नाही जाना ना तुम्हारे हो माई। बालक बालक मैया तोरे वो सेवका है, सेवा नहीं जाना ना तुम्हारे हो माई, मैया सेवा नहीं जाना ना तुम्हारे हो माई। मैया सेवा नहीं जाना ना तुम्हारे हो माई। जाना ना तुम्हारे हो माई। एको ठन सूजा हे का? सूजा एकर बार कथा। अब बाना देबो तब फबही एला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती चरण पकड़े रावण, कहे लगे, "कइसने बेटी चाहिए?" कथे, "तोरे जसन माँ।" माँ मन के मन ह दयालुता होथे। रावण उसने किहिस नहीं, बेटी रूप में प्राप्त हो जा, तब तो शिव जी जाके कहे लगे, "महाराज, रावण मोला पुत्री के रूप में प्राप्त करना चाहत हे वो।" अइसे किहिस नहीं, शिव जी कथे, "वो पाँव परत हे, मैं झन भुलाबे।" अला ला ला कथे, दोकहा ह किहिस। हव, वो अभी पाँव परत हे, अउ जही तहन अला ला ला कही। अई त हम थोरे अला ला ला कबो दई, वो अला ला ला कही त हमन खोली म खुसरे रबो कहा। हाँ, हमर मामी जी की तरफ से अउ माता जी की तरफ से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी कथे, "तोला मांगे ला हे?" हाँ, मोला कोन मांगे हे? अई त तहू काकरो घर नी चल देस वो। शिव जी घुसिया गे, "अरे तोला रावण मांगे ला हे, मोला कोन मांगे?" तब तो शिव जी कहे लगे, "कइसे नी मांगे हे माँ?" हाँ, हमर बहिनी मन के तरफ से द्रव्यदान, हमरे गांव के हे मन, कुड़ेरा दादा। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ल कहे लग गे, "तोल पुत्री रूप में प्राप्त होहूं।" अइसे कहिके शिव जी ल बतात हे, "महाराज, मोला पुत्री के रूप में प्राप्त करना चाहत हे रावण।" कहे लग गे, "वो पाँव परत ते में झन भुलाबे, अला ला ला कथे। अ त ते लंका चल देबे त मैं कइसे करहूं?" अई त तहू काकरो घर नी जात दई। शिव जी कथे, "तोला मांगे ला हे?" हाँ। रावण, "अब मोला कोन मांगे? कइसे नी मांगे हे?" 10 साल बीत गे, आज शिकारी अउ शिकन्नी ला बचन दे हस महाराज। शिवरात्रि के दिन के बात हे, शिवरात्रि। एक झन शिकारी रहय ते ब्याध हा बेल के रुख में चढ़े शिकार करे बर। अब अनजान में तरी में शिवलिंग रहय तेला नी जानत हे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। भाई शिकारी का काम, कोनो जीव ल मारना, शिकार करना, बेच के अपन जीवन यापन करना। वो शिकारी बेल के रुख में चढ़े रहय, ओतकी जुवार शिवरात्रि के रात के बात हे, ब्रह्म मुहूर्त 4 बजे के बेरा, हे नी? शिकार नी मिलिस त वो डारा ल टोर टोर के तरी म गिरइस गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अनजान में वो शिव जी हवे कहिके नी जाने, अउ अनजान में बेल डारा ल गिरा दिस, बेल डारा ल गिरइस हे त शिव जी प्रगट होगे ददा। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी प्रकट होके शंकर जी, एती देख ना वो सांप निकले हे। अंते ल देखथस, ए दे, गला म सांप शंकर जी। अउ डमरू त्रिशूल धरे हे, शिकारी वो बेर रुख ले गिर गे ददा। शिव जी ल कथे, महाराज, ते मोर मर्डर वर्डर मत करबे। कहे लगे, बेटा, अरे ते भगत अस रे। शिकार कथे, प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। कहे लग गे, शिकारी कथे, महाराज, मैं तोर तो जल नी चढ़ांव, ना अगरबत्ती नी जलांव, हाँ, ना गुलाल बंदन चढ़ाए नहीं हों, अउ ते प्रसन्न हो गे, का कारण हे? कहे लगे, बेटा, आज शिवरात्रि के रात हे, अउ अनजान में मोर सर में बेल के पान ल चढ़ा दे, मैं प्रसन्न हों, मांग वरदान। कहे लगे, महाराज, तोर देस हे त जनम दे हस त जियत खात हन, मैं शिकारी जात हों अउ शिकार करके अपन जीवन यापन करत हों। हाँ, मोर घर में एके ठन कमी हे का? पुत्र के कमी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ। शिव जी कथे, तथास्तु, जा, बेटा बन के आहूं तोर घर में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये कथा बोलत हों ते रामचरित मानस में नहीं हे ना, एमे खोलबे दो जनम के कथा हे पार्वती के, एक सती जनम अउ एक पार्वती जनम। अउ रामायण में का लिख दे हे तुलसीदास, जनम जनम तेरा घर हमारी। शिव जी अउ पार्वती कई जनम के रिश्ता हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ शिव जी मुंड के माला पहिरथे ना, मुड़ी के माला, महाकाल के फोटो में देखो, शंकर जी के गला में मुंड के माला हे, त मुंड के माला कथे राक्षस के, पार्वती के मुड़ी के माला हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जे घांव पार्वती मरथे, वो घांव ओकर मुड़ी ला हार बना के शिव जी पहिरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कोनो राक्षस के मुड़ी नी पहिरे हो। हाँ, अतक प्रेम करथे शिव जी। आज तक शिव जी सही कोनो गिरस्ती नी होइन, न पार्वती असन कोनो सती नी होइन। कतको सुंदर नारी रहय, वो नारी मर गे, त पति बर बेकार हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ कतको सुंदर पति रहय, वो पति मर गे, त नारी बर बेकार हो गे। वो मरथे तहां हमन ओला नी सुहान, लेगोन गा खाए पिए के बेरा हो गे। ओकर टूरा ह कहाथे, ओकर ददा मरे हे, ओकर बेटा कथे, "लेगो भइया, खाए पिए के बेरा हो गे।" हाँ, दाई मन के तरफ से द्रव्य दान। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकर बेटा कथे, ओला गरू गा, सगा मन कथे, "अभी त नी आए का जी सगा मन हा?" कथे, "उहाँ नी देखबो यार, मसान गड्ढा में सब झन गारी देथे, भइया, खाए पिए के बेरा हो गे।" या, हाँ, जहिजात ले नाव वाव सब तोर होत ले ते ददा ददा केहे, मर गे तहन 1 घंटा नी सुहाय वाला। हाँ, ओकर घरवाली कथे, "लेगो बबा हो, खाए पिए के बेरा हो गे हे," कहे। अब कइसे कहाथे, "मैं तोर सेती मर जातेंव, मैं मर जातेंव," कहे। नी मरे कोनो, ये दुनिया सब स्वार्थी भइया। जियत हे तब तक मोहल मोहल, अब मर गे तहन बेकार हे। देखो, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, मर गे, अब मर गे तेला हमन छुआ मानथन। शिव जी संदेश देथे, देखो, शंकर भगवान में का चघथे? चिता के राख। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मुर्दा के राख चघथे शंकर जी में, ओला गुलाल पसंद नहीं हे, हाँ, न ओला अउ सिंगार पसंद नहीं हे, केवल चिता के राख। कोनो मरथे तेला हमन छुआ मानथन, कोनो मर गे त ओकर लइका मन धर के लेगथे, काकरो मुर्दा जात रथे तेला हमन देखना पसंद नहीं करन, खुसर ओती। आथे ओला निकालत हे तेला देखत रह। या एक दिन तहू मरबे, कोनो नी देखही त। तहू ला त मरना हे, मर गे ते शव ह शिव बरोबर हो गे, समझ जा। शव मतलब शिव, मर गे ते शिव बन जथे, समझ जा। हे नी, क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। जे अब प्राण ह निकल के माटी हो गे, तेला छुआ मानबे जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन जेला छुआ मानना हे, तेला मानन नहीं, अउ जेला, हाँ, नी मानना हे, तेला मानथन। मर गे ते पवित्र हो गे। हाँ, अब मसान गड्ढा सबले बड़े तीर्थ हे, समझ जा। पहिली सती ल बिहाव करके लानिस नी शिव जी, त चल ना या, हमला पिकनिक घुमा किहिस। नवा नेवा निनाथे ते मन कोनो पतोरा डेम जात हे, कोनो जतमई डहर झपात हे। नवा नेवा नी बहू बेटी आथे ते मन नी, चल ना देखाबे नी, नी त मेकरी गार्डन चल, बेंदरा भलवा ल देखबोन कहे। कइसे? तइसने सती घलोक जिद करिस शंकर जी ल, चल ना या, हमू ल घुमा कथे। शंकर जी ओला मसान गड्ढा म लेग दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आओ, मसान गड्ढा म काकरो माटी देवा हे तिहां लई छिता हे, काकरो चिता जले हे तिहां जलहा लूठा परे हे, काकरो धोती उड़ात हे, काकरो लुगरा फेंका हे। सती कथे, "कहाँ लान देव?" कथे, "इही तीर्थ स्थान हे।" तो कहाँ मइनसे भुंजा हे, माटी देवा हे तिहां लानत हस, सरी हड़ेरा कुड़ेरा परे हे तिहां। शिव जी कथे, "अरे दुनिया म कतको तीर्थ घूमे आदमी हे वो, आखिरी म इहिचे आना पड़थे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। ये सबले बड़े तीर्थ हे। एकरे सेती सुरेंद्र दुबे, है ना? हाँ, पद्मश्री कवि सुरेंद्र दुबे हा अपन कविता में लिख दे हे, कइसे मुक्तिधाम ला देखबे त भइया मरे के मन लागथे कहिके। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकरे सेती ओला मुक्तिधाम कथे। काबर? दूसरा जगह जाबे तोला मुक्ति मिले चाहे झन मिले, लेकिन मसान गड्ढा में जाबे त भगवान कसम तोला मुक्ति मिल जाही। हाँ, ओकरे सेती में कुड़ेरा दादर में मसान गड्ढा ल खेत बना दे में जा। हाँ, 5 एकड़, एको कनी नहीं। उहाँ सब डर्राय, ते डर्रात रखे हो, 5 एकड़ खेत धर दे। वन अधिकार वाला वो, सरकार देत हे, एला कोन धरही? कथे, हम धरेंगे। त इहाँ भूत परेत रथे, कथे, शंकर जी रथे, कहाँ भूत परेत रहे? हव, तब अभी जाके हमन 5 एकड़ धरे सकते हैं? ओ मसान गड्ढा डराय, तेला जमा देव में, जा। हव, अउ 3 बजे रात के मउहा बीन देथन, 10-12 ठन मउहा हे। लोग लइका सब धर के जाव रे, इहाँ कहीं देखे जाही कथों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भाई वो पवित्र हे ना, सबले बड़े, हाँ, तीर्थ स्थान काला माने हे, उही ल अंतिम के अयोध्या जात चाहे मत जास, काशी जात चाहे मत जास, अउ जगन्नाथ जात चाहे मत जास, लेकिन मरबे त मसान गड्ढा जाबे जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। सबले बड़े पुण्य हे। अब मरथे तब चिता के राख ल शंकर जी में चढ़ा देथे, जियत जियत नी तरे, त ते मर जाबे तोर राख ल चुपर के तार दूहूं बेटा। अतका पन दयालु शंकर जी। हाँ, हमन मरथे ते आदमी ल छुआ मानथन, अउ बहिर के मुर्दा ल घर में नानथन। घर के मुर्दा ल बहिर में लेगथस, अउ बहिर के मुर्दा ल घर में नानथस। कइसे? सुकसी मुर्दा ए नहीं कथे। सुकुरदुम हो जाथस, बजार के दिन कइसे नपाथस? सुकसी मुर्दा ए नहीं कहा। जेला खाना हे तेला नहीं खाना हे, अउ जेला नहीं खाना हे तेला खाना हे, त मरबे त बाँचबे। कइसे? बोकरा बरस वरस करथे वो? बोकरा हा न तो बरस करे, न तो साबुन लाइफबॉय धर के तरिया जाथे का? न तो नहाय नहीं, न तो बरस नहीं करथे। एक दिन बरस झन कर जी। हाँ, वो तोर तीर में नहीं बइठे। दुखही के मुंह भाग ले बस्साथे ते। है बरस वरस नहीं करतिस या। एक दिन नहीं नहाबे, सरूर बदबू हो जाथे। ना ओला नहाय, ना बरस करे, तेला खाथन, बीमारी नहीं होई, का होई? मछरी, मछरी ते खखा के थूक दे तरिया में, लब लील दिही। हाँ, तुमन नी पतियाव, त कथा सिरही तहन थूकेच बर जहू ते तरिया में। ते थूक दे, वो लब ले लील दिही। उला सियान मन हाना बनाय हत तोरे, थूके ल चांटत हस। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ल ते चांटत हस। कइसे? गड़बड़ होगे ना? सूरा, नायडू कथे। अउ गादी कोठ वाला सुकुरदुम हो जाथे। ते बिहनिया ल ढील दे, वो कतक धूले घूमी, कतक धूले रे मोर एरिया के। ओला आदमी जमाथे, तब जेला नी खाना हे, तेल खाबे, त कोरोना नी आही काय? ये कोरोना कहाँ ला आए? चीन ले। अउ चीन के मन मइनसे थोरे जी, वो तो पशु मसु ल खाथे, सांप डेड़ू ल खाथे, अउ सांप डेड़ू ल खाथे, मानवता ल खतम कर दे। बड़े भाग मानुष तन पावा, सबले बड़े उत्तम तन हमन ल बताए गे हे। अउ दूसरा जीव ल हमन खाबो, तब बीमारी नी आही त काय आही, तेला बता। कइसे? अइसे चेंदरा ल तोपा ते कहीं तोपा, ओकर बबा नी बाँचत हे। वो तो तोर भीतरी में खुसर गे, ऊपर ल तोपे ल का होई? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब वो बीमारी ना मइनसे बर आहे, दूसरा जीव बर नी आय। कुकुर ला वैक्सीन लगत हे, कुकुर ला, दोनों ला गरम पानी पियात हे आजकल। हमर गांव का भट्ठा डाल ले आइन सब, वो कुड़ेरा दादर में, अउ भट्ठा डाल ले आइन, तेल सब ले स्कूल में राख दिन क्वारंटाइन, अउ झिल्ली में दे भात ला, अउ झिल्ली में दे त झिल्ली में काला साफ खाबे, वो कोंटा मोंटा बाँच जाय, अउ ओला फेंके ना त कुकुर दौड़त जाय। मैं कहा, हे भगवान, ये मरही त मरही, ये कार खात होही, एक ठन कुकुर नी मरिस। वो कोरोना हो रही तेकर जूठा ल खा दिस, हाँ? राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन, त तो डामर रोड में सूत देथे। आ चपक, तोर हिम्मत हे ते कहे। वो बड़े बड़े ट्रक चलत रहिथे, बीच रोड में सूत देथे नींद भर। अब हमीच मन ल मरे के डर हे, अब जे मरे के डर हे ना, तेला भगवान नी मिले हे आज तक। कोन ला मिलिस भगवान? भक्त प्रहलाद, जे चिता में बइठ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चिता में आगी में बइठी ते बाँची, चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। हमन नान चन गैस सिलेंडर में नी बइठ सकन। वो चिता में बइठ गे, मरे के डर रहिस का ओला? नी रहिस, तब बाँच गे। सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दी, बघवा खा देती, भालू खा देती, सांप डेड़ू चाब देती, कई ठन संकट, न उहाँ लाइन, न घर, न कुरिया, कहीं नहीं। तिहाँ समय वो बितात हे, काबर? भगवान ऊपर विश्वास करे। तब आजे आही, काली आही। सबरी जइसे भगवान ल याद करत हे, आपो मन बलाव दाई ददा हो, आपो जीवन में भगवान के निवास हो, सब ल ताली बजाना हे। आजे आही। आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। फुटहा करम ला मोर बनाही, मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। भगवान ला सबरी घर में आना पड़ गे, काबर प्राण ला सौंप के याद करत हे ना वो। तब तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। दीन दुखे के। हाँ, हाँ, हमर बाबा जी की तरफ से, बाबा जी छुरा वाला, राजमहल वाला, है नी? अब ममा कहि देथों त समझ, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला अच्छा तरह याद हे, एक घांव माघी पुन्नी बर इहाँ रहेन, मैं ओ समय छोटे रहे हों, हमर गंज बड़े दई के मृत्यु हो गे रिहिसे। अब इहाँ ले भंडारा में, हाँ, भोजन पाए बर गेन ना, त संग में, हाँ, विधायक महोदय के पाछू पाछू महूं गेंव। अउ जइसे बर रुख कर खड़े होइसे, अउ घर ल देखिस अउ कहे लग गे, "इकर तो गंज दीदी रिहिस का जी?" कहिस, है नी? उही दिन में समझ गेंव कि हव, हमन माँ मन हा भैया कहाय तब कारण उही हे कि भाई अउ बहिनी, है नी? आज भी, हाँ, वो प्रभाव बने हुए हे। अउ मैं कभी भी कहाँचो भी संबोधन करे हों, त केवल मामा जी से ही संबोधन करे हों। काबर? हमर राजू राम मामा रिहिस हे ना, हाँ, त भैया सिवाय बाते नइ होय ओकरो से, काबर हमन छोटे रहन तब सब जान, है नी? अउ खास करके इहाँ हरदी के राजमहल में मैं छोटे रहेंव त हमर दिनेश मामा जी रिहिस हे, हाँ, दिनेश शाह जी, त वो ह मोला पार्ले बिस्कुट अब्बड़ खवाय। हाँ, ओकरो गुण लगे हे, काबर हमर पिताजी सन जान, तब आ भांटो बइठ, त जाम रुख में ओमन दोनों झन बइठे, हाँ, अउ मैं रों तहन पार्ले बिस्कुट मंगा दे, ओ दारी अब्बड़ नौकर चाकर रहा राजमहल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हमार, हाँ, ओंकार साय शाह मामा जी राजमहल के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपया हमन ला आशीर्वाद प्रदान करे हे। प्रेम से बोल उसकी जीवन भक्ति की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। पुष्कर थ्रू के तरफ से 50 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल उसकी जीवन भक्ति की जय। जय। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। ओ, अच्छी बात। तहू मन खड़े होते मान कथ। ईच मन ठेका ले हे जी। है नी, सबो तो भोजन पाहेन ददा, सबो ल भजना हे, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, जहाँ हो तिहींचे ल भजन करो। आज मैं का बताए हूँ, मैं मांगे चला आए हूँ, कहो ना, सब ताली बाज गे, त सबके आशीर्वाद मोला मिल गे, बस ओकरेच कारण आए हूँ। हव, नी तो आज नरहरा म मोर कार्यक्रम रहिसे, उहाँ भांचा ल भेजे हों, ते जा भांचा, मोला गांव जाना हे कहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात, मैं आशीर्वाद ले बर ही आए हूँ, सब ताली बजा के भजन करो, तो आशीर्वाद हमला प्रदान हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, "अरे रावण, जा, हाँ, तोल पुत्री रूप में प्राप्त होहूँ।" शिकारी ल तो शंकर जी वरदान दे हे कि तोल पुत्र रूप में प्राप्त होहूँ कहिके, अउ 10 साल बीत गे, गांजा मांजा ल पी के भुला गे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हुमन, सुमन के तरफ से द्रव्य दान, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल हो गे, भुला गे, पार्वती उही सुरता करवात हे। तोरे सही, तोला तो शिकारी मांगे पुत्र रूप में, अब आज 10 साल हो गे, गांजा मांजा ल पी के भुला गे। शिव जी कथे, "वह 10 साल के खोधरा था, नी खोधरबो, हमला जान नी देबे त," कहे। माता मन के कहीं बात ल नी मानबे ना, तहन वो पुरुष के गलती ल खोधरथे हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, अउ तुमन नी पतियाहू ना छोकरा मन, त काकरो लींबू ल चोरा के लान लेबे। लींबू ला, काकर लींबू कथे, गौंटिया घर के चुपे रहे रहे। वो लींबू के चोरात ले कहीं नहीं कहाय, सिरात ले, चटनी के सिरात ले। अउ जे दिन चटनी सिराही, ते दिन कही, "तोरे सही लिमऊ चोट्टा गतर के।" वो खोल दिही, माता मन ला सराप हे ना, कोई चीज हे उनकर से नहीं छुपे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए बा, पार्वती घलो कहत हे, "तोरे सही 10 साल हो गे, बीत गे, 10 साल के खोधरत हस, नहीं खोधरबो, हमला जान नहीं देबे, ले भाई जा वरदान दे दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ला कथे, "ए रावण, इही दिन के आज जा, बेटी रूप में प्राप्त होहूं, मेरा आशीर्वाद हे, जा।" अइसे किहिस नी, तब तो रावण खुश हो गे, पांव परिस अउ अला ला ला कहिके रेंगत हे गा। शिव जी कथे, "देखे, ओ दे, अला ला ला शुरू हो गे ओकर।" अब जात रहय रावण, तब पार्वती कहे लगे, "महाराज, मैं तो वरदान दे डारे हूं कि बेटी रूप में प्राप्त होहूं कहिके, अउ रावण बड़ा ज्ञानी हे, मैं जनम लूहूं अउ लीला नहीं करहूं, त फेर का काम के?" वो तो पार्वती कहिके जानत हे, अउ जनम लूहूं अउ पूजा करे के मारे ठिकाना जमा दिही मोर, तब कइसे? बेटी आय कहिके जाने, लेकिन पार्वती जनम लेथे कहिके मत जाने, ओला भुला जाय किहिस नी। शिव जी कथे, "ओमे कोन से बड़ भारी बात हे, याददाश्त भुलाय के मंतर पढ़ देथों।" शिव जी हाथ ल अइसे करिस ददा, "एक दो त्री, 50 दो मेरी" कहि। कइसे? देवता मन अइसे करथे त इहां फोकस निकलथे। देवता मन के मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखे हो। अंधियार होतिस त दिखतिस गा एको कन। जइसे फोकस परिस हे, रावण पार्वती जनम लिही कहिके भुला गे, केवल बेटी आही कहिके जानत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर कुड़ेरा दादर से गुलशन कुमार जगत के तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मन आनंद हो गे, रावण चले लग गे लंकापुरी। त गा, लंकापुरी को, अजी लंकापुरी को, जावा ना लागे राम। जावा ना लागे राम। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहते हैं, चेहरे बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण लंका चले लग गे, मंदोदरी देखत रहय, "आओ महाराज आओ।" आगे कथे, "हव, त वरदान मिल गे।" कइसे? "अरे, ई दिन के आत ले बेटी आही, अउ बेटा आ जाही त कइसे करबे?" कथे, "तोला तलाक दे दूहूं," किहिस। अब एकाक लाख टूरा टूरा होहे त नी बनत हे। पार्वती कहे, "बेटी आही" कहि। "सही कथस महाराज?" कथे, "हव।" तब तो समय बिताय लगे लंका में पार्वती अउ, हाँ, शिव जी कैलाश में अउ लंकापुरी में रावण अउ मंदोदरी समय बितात हे ददा। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर द्वारका कंवर जी, हमर बड़े भैया, हाँ, कंवर जी, द्वारका कंवर जी, विद्युत विभाग से गरियाबंद निवासी, वो तो हमरे गांव के, लेकिन अभी सर्विस में ऊंचे, हाँ, ओकर ओर से 251 रुपये द्रव्य दान अर्पण। चुमन साहू के ओर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल उसकी जीवन भक्ति की जय। सुंदर। रावण 1 महीना, हाँ, 2 महीना, 3 महीना, साल भर के समय बीतो बीतो होइस हे। पार्वती मैया शिव जी ल कथे, महाराज, हे नी? हाँ, समय आत हे वो, मैं जांव वो लंका, कहे